लिए, लेट होगी। होली के तैयार? हाँ, बस होली। चाल फिर चल ले, वार हो रही सै। वार तो हो रही है, मन्ने तो दो परांठे खा लिए हैं, आप और खा ल्यो। अरे बाहर खा लूंगा मैं कुछ, अर घणी वार हो रही सै, चाल फिर तावली कर, देर ना कर। बाहर खा ल्योगे, बिना मतलब पेट में दिक्कत करेगा। रै एक आधे दिन में किमे ना फर्क पड़ता, अर पहले काम का तकाजा हो रहा है, तू तावली चाल। तो और 10 मिनट लेट होण तै काम में भी किमे फर्क ना पड़ता, रोटी तो खा के जाणी पड़ेगी। चलो। अरे तेरे में भी कते माँ आले लक्षण सै, मानती तो एक ना तू मेरी। ठीक सै, तो किमे भुंडी थोड़ी कहूँ सूं, भलाई की ए कहूँ सूं, आ जाओ। चल। बातां में टाइम काटोगे। सारा दिन एकली लागी रहूं सूं नौकर की ज्यूं, कोई कदर नहीं इस घर में मेरी। न्यू करो, भीतर माँ होगी, तम तावले से रोटी घला के खा ल्यो। ठीक सै। रोटी तो मन्ने बणा ए ना। बेरा सै, पर मन्ने बणा ली थी पाँच एक रोटी। मैं कहा, मैं खा ल्यूंगी अर तेरा जेठ खा लेगा। फिर पाँच की के बणावती, सारी ही बणा लेती। हाय, एक तो 10 मिनट में बण ज्या अर एक 1 घंटा लाग्गै। आज तो वो भी हमने काम ने वार हो रही सै। कित्ते ना थारी नौकरी छूटती, 5 मिनट में किम्मे वार ना होती। मन्ने बेरा है तू इतनी उखड़ी उखड़ी क्यों बोलै सै, पर यो तेरे मन का फितूर सै, काढ दे इसने। अक मैं घर का काम ना करती तो आराम तै ऐस ल्यूं सूं, बाहर के काम का बहुत बोझ हो जाए सिर पे। रहण दे, रहण दे, मन्ने भी बेरा है किसा बोझ सै। एक दिन घर ने रह के देख, बेरा पट ज्यागा। हाँ ए, तू तो न्यू कह है, ज्यूकर मन्ने कदे घर के काम का हाथ ए ना लगाया। इब्बे तो 6 महीने तै नौकरी मिली सै, पहला तो सारा करया ए करती। अर फेर घर का काम करके माणस 1-2 घंटे का आराम तो ले ले, उत तो सारे दिन लाग्या रहणा पड़ेगा गधे की ज्यूं। हाँ, 1-2 घंटे का आराम, मैं तो कड़ भी सीधी करके ना देखती। हाँ ए, घर के माणसां का काम करती ने इतना जोर आ गया। उन लुगायां ने सोच, जो 10-10 डांगर भी राखै सै, खेतां का भी करै हैं अर घर का भी करै हैं। अर के कहे मन्ने, अक तू घर ने रह के देख, जै हम घर ने बैठ गए तो खावांगे के? बस इसी चीज तै डरूं हूँ मैं कि वो दो आने का काम भी ना करता, ना क्यां तै सुणूं मैं थारी। हाय, इसा के सुणा दिया बेबे, सब किमे आगे आगे करण लाग रे। अर मन्ने तो आज लग या बात भी ना कही है, अक देवर 1 रुपये का भी काम ना करता। कही तो ना सै, पर कह जरूर द्योगे, जै न्यू ही रह्या गई तो। ए ठीक सै बेबे, तू ए रह ले मिलजुल के, रल मिल के रहांगे, तो क्यों आवेंगी इसी बात मन में? अर जै तू खसिया राखेगी बात बात पे, तो बोलना मन्ने भी पड़ेगा। खसिया के कर दिया? इब इतनी देर हैगी तन्ने मेरे साथ बात करता, दो रोटी और फालतू बना देती तो तेरे जोर पड़ जाता। तमन्ना, थोड़ी मिलजुल के रह लिया कर, सुथरा लागे घर में, कोई बाहर का भी माणस देखे तो अच्छा लागे। ठीक दाम तै गया अपन। और प्रिया, अरे बेटा, तू इतनी लेट क्यूकर हो रही है? ड्यूटी का टाइम हो लिया तेरा। हाँ बाबू, मैं भी न्यू ही कहवै थी, रोटी तो बणाए राखी सै, अर खाए के निकलो टेम तै। बस बाबू, वो आज थारे बेटे की लेट आँख खुली, अर ये तो न्यू कह थे मैं तो बाहर खा ल्यूंगा, फेर मखा रोटी तो बणे रही सै, घर की चीज की थोड़ी होड़ हो सै। या बात तो ठीक है बहू भाई, रोटी घर की आच्छी रह है। बाबू, वार होण लाग रही थी अर रोटी खाण में 10 मिनट लेट ही होए हैं हम। बेटा, कमाणा तो सारी उम्र का सै, इदे ही कन्ने भी ध्यान रख लिया कर। माँ, कमाई कान्नी भी तो ध्यान देणा पड़ेगा, बिना कमाई क्यूकर पूरा पाट जाएगा इतने बड़े परिवार का? या बात तो तू बेटा ठीक कह है, तू भी अर बहू भी दोनों कमाओ हो ना, तो घर का गुजारा सुथरा चल रहा है, ना तो किसी पे कर्जा ठाणा पड़े, खेती में क्या आनी जानी है। अर तम वो सरसम कढवाण गए थे, के रह्या उसका? हाँ माँ, कढवा ली सरसम तो, पर किमे भात कोनी लाग्या। तन्ने बेरा ना, राम जी ने किमे छोड्या ए कोन्या, काली कर दी सारी सरसम। अरे बेटा, ये खेती में किमे ना धरया, तू भी किमे काम धंधा ढूंढ ले। ना माँ, भाई पे ना इतना जोर देवै, मैं रह्या यार कमाण खातर। हाँ बेटा, तेरी बराबर का हो रह्या सै, किमे न किमे कर लेगा, तो घर में सहारा ही लागेगा। माँ, के सहारा लागेगा? हम रहे कमाण आले, ठीक सै, सुथरा टाइम पास हो रह्या है अर सुथरा काम चाल रह्या है। इसने तो घर ने रहण द्यो, थारे भी सहारा है। बेबे ठीक सै, न्यू एक बार थोड़ी बहुत जमीन सै, वो कुत्ते आला आड़ हो रह्या सै, चाबे बिना भी ना डट्या जांता, अर आमदनी देखे मोहनी कोन्या। ठीक सै, इब यो हुए न लाग्या रह सै, ना तो वा न्यू सुन्नी पड़ी रहेगी। एक बात और सै, यो छोरा सै, हाथ में लेण नै, खेत में थोड़ा बहुत काम करवा दे, मेरे पे एकले पे कितना बनेगा? या बात तो ठीक कहो सो। चालां जी आपां, वार होण लाग रही है। हाँ, जाओ बेटा, ड्यूटी करो तम। बाबू, हैं? हाँ, ठीक सै भाई, जाओ। ठीक सै बाबू। जा बेटा, खुश रहो। ये थोड़ा ध्यान तै जाइयो। ठीक सै माँ। ठीक सै भाई। अच्छा भाई। राहुल, बैठ जा बेटा। देख बेटा, तेरा भाई अर तेरी भाभी खूब कमावै हैं, अर मैं तो न्यू कहूँ, इसे भाई भाभी भगवान सब नै दे। हाँ बाबू। हाँ। मैं भी बहुत खुश हूँ, मेरा भाई भाभी का जो प्यार इतना मिल रहा है मन्नै। अर बेटा, न्यू कहा करें, बंधी बुहारी के साथ किमे काम में ना होता। न्यू है, वे बाहर कमा ले सैं, तम दोनों जणे आड़ै घरां लाग रहे हो, तू खेत संभाल रहा है, या बहू सै, यो घर का करवा ले है। बस, या मौज बणी रहो म्हारी तै। माँ, या बात तो गलत सै, जो जेठ जी नै काम करण तै नाटै सै। आज तो बंधी बुहारी है, काल नै खिंडै भी गी, फेर हम के करांगे माँ? आए बेटी, तन्नै यो लागै सै अक प्रिया अर प्रमोद थारे में किमे फर्क करें सैं? ए, वे तमनै बहुत घणा लाड करें सैं अर कदे अपने तै दूर ना करें। तन्नै देख्या सै कदे नोहयां तै खाल दूर होती? अर मेरी बेटी, बात सुण, इसे संस्कार कोनी दे राखे हमनै, अक जो म्हारे बालक गलत करेंगे। हाँ तमन्ना, अर तू इतनी बात सोच भी क्यूकर सकै है, हैं? आज तक मेरे दिमाग में कोनी आई कोई इसी बात तो। सोचणी पड़ै है स्याणा, भाई भाई अलग होते देखे हैं, अर काल नै उनके भी बालक होवेंगे, सब पल्ला झड़का लेवै हैं। बेटा, मैं मानू हूँ अक जिम्मेवारी बढ़ जाया करै हैं, मगर मेरा प्रमोद है ना, इसा कोनी, जिम्मेवारी निभावैगा। बेटी, ठीक सै, तेरा बाबू सही कहण लाग रहा सै, अर जा तू अपना काम कर ले इब। भाई सुण। हाँ माँ। इब बहू नै समझा दिए, मैं तो किमे कहती घणी आच्छी ना लगूंगी, पर ये तो बूझ के बात हो रही सै अर के ना, इके दिमाग में कित तै बात बड़ रही सै। बेरा ना माँ, या इसी बात क्यों करै है? कोई ना, मैं समझा दूंगा इसनै। बेटा, 55-60 के घर में जा रहा हूँ अर ज्यादा तन्नै एक बात समझाऊँ हूँ, इन छोटी छोटी बातां में ना घर में दरार पड़ जाया करै। अर इबे तो अपना घर अपने काबू में सै, संभाल लेंगे। ठीक सै बाबू, कोई ना, मैं समझा दूंगा उसनै। हाँ, समझा दिए बेटा। ठीक सै बेटा। हाँ। जा रोटी खा ले। अर देख, घणी ऊंची आवाज में तो बहू तै बात करिए मतना, आराम तै बैठा के सुथरी ढाळा समझा दिए। ठीक सै माँ। जा। सैनी। हाँ, सुणा। एक बात तो सै। बालक तो सै अपणा ठीक, अर मैं तो न्यू कहूँ इन बहुआं का ध्यान राख्या कर, क्योंकि बात बिगड़ने की बार भी कोनी लाग्या करै, क्यों दोनों बराबर के हैं छोरे भी, अर दोनों बराबर की बहू सै। देख, अपणी ओड़ तै तो दाऊं कोशिश रखूं सूं, पर वाए बात सै, न्यू कह रहे छोटी मोटी बात तो घर में हो ही जाया करै, अर समय रहते संभल जाएंगी तो बढ़िया बात रह जाएगी। चलो ले, ठीक सै, न्यू बता रोटी टुका मेरे भी घाल दे, भूख तो मन्नै भी लाग रही है। घाल दूं सूं, मैं न्यू कहूं थी पहले नहा ले, पाणी हो रहा था। चलो ले, पाणी घाल दे, फिर नहा लूंगा। हाँ। चल। ठीक सै ले, रोटी घाल दूंगी फिर मैं, इतने नहा ले। ठीक सै। पाणी घाल दे, नहा लूंगा। देख, क्यूकर सारे मन्नै ही समझावै हैं। काम की बात कह दी तो मैं बुरी, अर चुपचाप सुणे जाऊं तो मैं अच्छी। गलत के कह दिया था इसमें मन्नै? तमन्ना। हाँ, आगे थम। हाँ, के कर रही है? दिखती कोनी, कपड़े तह करूँ। ठीक सै वा तो, मन्नै न्यू बता, माँ तै अर बाबू तै तन्नै इसी बात करनी जरूरी थी के? इसी के बात कर दी मन्नै? हाँ, इसी बात कह दी जब भी तो कहूँ तन्नै, अर उस तरह भी भाई नै अर भाभी नै के कमी छोड़ राखी है? कमी तो ना छोड़ राखी, पर आगा की देखणी पड़ै है। तू इतनी आगे की क्यों सोच्या करै? जब अपणे तै बड्डे बैठे हैं, वे करेंगे सारा। सोचणी पड़ै सै, अर जब अक्कल लागेगी ना, जब सारा बेरा पाट ज्यागा। ठीक सै, इसा टाइम कोनी अपणा जो अक्कल लागेगी अर सारा काम करै हैं। किमे दिक्कत हो तो बता। इब तो दिक्कत कोनी स्याणा, पर आगे की सोच लियो फिर। सारी सोचण नै बैठे हैं, तू इतनी दिमाग में ना ले इसी बातां नै। कोई कोनी सोचेगा टेम पे। घर में ध्यान दे ले बस, घर का काम कर ले, वो ही भतेरा है तू। काम मैं करूँ सूं और मैं सारा दिन करूँ भी के सूं। ठीक सै, जा किमे रोटी पाणी घाल के पकड़ा तो पकड़ा दे। ठीक सै। अर बाबू नै भी घाल दिए रोटी। ठीक सै। देख, बुढंगण नै यो चूल्हा और घलवाया सै। गैस पे करया करती सारे काम, पर ना, स्वाद ती कोन्या। ज्यां तै तो कहूँ सूं, नौकरी धंधा देख ल्यो, पर इनके भी समझ में ना आती। आज टेम तै उठ ली तो ऊँ लेट पूछूंगी, बेरा ना ऑटो मिलेंगी कि ना मिले। न्यू था ये जावें जद साथ जाण का सुख तो हो जाए है। तमन्ना। हाँ बेबे। कर लिया बेबे काम? काम मैं करूँ सूं, और के करूँ? मैं न्यू बूझूं थी, रोटियां में के बनाया सै? अच्छा, रोटी भी मैं ही बनाऊँ? काल बनाई थी, आज भी बना ले। आए, फिर काल तो मैं बखत तै उठ गई थी, कर लिया था थोड़ा बहुत। अर आज तो तेरे जेठ की भी तबीयत खराब हो रही सै कि मैं उन्नै दवाई पाणी देण लाग गई अर फिर टेम ए ना मिल्या। मेरे बस की कोनी, अर ये ऑर्डर मेरे पे ना चलाया कर। हाय, मन्नै के ऑर्डर चला दिया? रोटियां की तो कही सै, अर यो तो फर्ज सै, कोई ऑर्डर कोनी। फर्ज के है? मेरे के नाम लिख राखी है कि रोटी मैं ही बनाऊंगी? नू बता दे, तेरे दिमाग में के चाल रहा है? कोई तन्नै सिखा के जा है, अक खुद का ही दिमाग इसा हो रहा है? मेरे दिमाग में किमे ना चाल रहा, अर इसी रोटी भावे है ना, तो थोड़ी बखत तै उठ्या कर, अर किमे घर का काम भी कराया कर। हाय, एक घर का ही काम सै के, जो करण तै माणस ऊपर चढ़्या रहे है? न्यू बता, बाहर का काम काम ना होता के? अर एक बात बताऊं, जै इस काम में लाग गई ना, तो थमनै बेरा भी लाग जाएगा। एक तो इतने महंगाई के जमाने में सब किमे थारा आगा आगा करण लाग रहे हां, अर फिर इसी बड़ाई दे है। आगा आगा हम भी घर का काम कर रहे हां, अर बड़ाई नै के करेगी इसमें? तू भी तो काम करे है, यो घर का ही है यो। तू सारी बातां नै छोड़, काल के कह थी तू माँ बाबू आगे, अक हम न्यारे हो जावांगे? मन्नै इसा किमे ना कह्या, अर काम की कही थी कि ये भी किमे काम कर लेंगे। मन्नै बेरा है, क्यां तै नाटो हो थम, न्यू जाणो हो थारे गुलाम बण के रहवां। हे बावली, तू जो बात बोलण लाग रही है ना, वे तो मन्नै कदे सोची भी ना। बेरा ना तेरे दिमाग में किस तरह आ रही है। बावली, तू तो वे चीज देखती आई है जो तेरे ब्याह पाछे इस घर में होई सै। जब यो कंवारा था, जब गया था एक कंपनी में काम करण नै, इसकी गैल इतना बड़ा धोखा कर दिया, क्योंकि यो भोला ढाला सै, इसमें दुनियादारी की समझ कोन्या। लेकिन तेरै ये बात समझ में ना आती। अर अब इसके भाई नै राहुल जान तै प्यारा है, ज्यांतै ना जाण देता इसनै बाहर। दिख रही सै मन्नै कितना प्यारा सै, अर एक बार ना बणी बात तो दोबारा भी ट्राई कर सके है। ठीक सै बेबे, कोई चीज में कमी रह रही हो तो बोलिए, आगे तै या बात मुंह पै ना ले दिए, अक हम न्यारे होवांगे या मेरे आदमी नै भेजो बाहर काम करण नै। मेरे मुंह तै सुणी थी या बात, माँ तो बेरा ना के के कहवेगी, न्यारे होण की तो बात ए ना हुई। हाँ, माँ बावली हो रही सै, तू तो घणी ए स्याणी है, घणी समझदारां बरगी बात करे है। ठीक सै, अपणा काम कर ले अर बणा ले रोटी, अर सारयां की बणा लिए फिर, कदे आप आपकी पाथ ले। माँ, मैंने तो इबी तमन्ना तै बात करी थी, उसका तो इसा ही दिमाग है, थमने ना समझाया के? मन्ने तो ये बात माँ ये परिवारां में अच्छी लगे कोनी। बेटी, मन्ने तो के समझाणा था, बाकी राहुल तै कही थी, अर वो न्यू कह था माँ मन्ने समझा दिया। पर बात इसी सै, उनकी आदत तो भूंड के सी है, उन्नै जितनी समझाणा हो उतनी उल्टी ए चाल्या करे। माँ, एक तो काम का प्रेशर रहे इतना ज्यादा, अर आज तो वो भी थारे बेटे की तबीयत खराब हो रही सै, सारा काम मन्ने ही देखणा पड़ेगा, और ऊपर तै ये घर की टेंशन, कम तै कम घर में तो सुख तै रह ल्यो माँ। के करां बेटी, अपनी ओड़ तै कोशिश तै भतेरा करूँ सूं। मैं भी न्यू सोचूं हूँ, सारा काम वो एकली ना करे, किमे मैं भी करवा द्यूँ, पर बेरा ना के जिद्दी लगा के बैठी सै, अक ना मैं काम क्यों करूँ, वा क्यों ना करे। माँ, कोई आर बाहर की तो ना हो सै अपणे घर में? बाहर की तो कोई ना आमती, बाकी न्यू सै एक आधी बै किमे पाणी पात लेण जा सै, ये कित बतला के आती हो तो वा बात बेरा कोन्या। बेरा ना माँ, के होगा? दिमाग में बिना फालतू की टेंशन बढ़े जा, किसने के कह दिया ही। ठीक सै, कोई बात ना, चिंता ना करया कर। एक काम की ना भतेरी चिंता रह सै, ये घर की ना और ठा के बैठ जाएगी, सिर में दर्द हो जाएगा। माँ, या बात तमन्ना ना समझती ना। एक तो काम का प्रेशर इतना रह है, और आज तो भी थारे बेटे की तबीयत खराब सै, सारा ऑफिस का काम मन्ने ही संभालना पड़ेगा। कोई बात ना, बाळक सै, बखत की गैल आप समझ जाएगी, चिंता मतना करया कर तू इतनी। अर मैं न्यू कहूँ थी, वो राहुल नै किमे काम होगा, 2000 रुपया की कहवै था। माँ, उसने मेरे तै क्यों ना कही रुपया की? बेटी, ब्याह तै पहल्यां की और बात थी, ये ब्याह होए पाछै वो न्यू कहवै सै माँ मन्नै शर्म आण लागी, भाई भाभी धोरै पीसे मांगती आणा। देख ले माँ, कितना बदलाव आ गया। ब्याह तै पहला छोटी छोटी चीज न्यू मांग लिया करता बाळकां की ज्यूं। अर इब वाए बात सै माँ, तमन्ना की सोच नै सबकी सोच बदल दी। न्यू कह्या करें, एक टोकरी में एक सेव गलेड़ा हो ना, तो वो सबने खराब कर दे है। कोई बात ना बेटा, उसकी चिंता मतना करे, हम सारे मिलकर ना उसने ठीक कर देंगे। ठीक सै माँ, लो, रुपये तो मैं थारे तै दे दूंगी, कोई ना, थम दे दियो उसतै। जब उसने मेरे पे मांगण में शर्म आण लाग गई, तो इब तो मैं के कहूँ उसतै। कोई बात ना बेटी, देख उसका किमे खेती बाड़ी में सही खर्चा चल जा था, अर वा फसल नै भी बिरान माटी करवा दी। वा ये बात सै, किते कढ़ाई आले के देणे, किते बुआई आले के देणे, वे तो वो क्या करना, उल्टे उड़े लाग लिए सैं। कोई बात ना माँ, दे दियो। ठीक सै बेटी। अर एक बार जाके थारे बेटे ने संभाल आए, मैं जाऊँ सूं। ना, तू चिंता मतना करे, मैं आप देख दूंगी दवाई दुवाई और रोटी पाणी भी खवा दूंगी टाइम पे। ठीक सै माँ। ठीक सै, बाकी एक काम कर लिए, फोन जरूर करके बूझ लिए। ना माँ, बूझ लूंगी मैं। ठीक सै। वो तो कितनी समझदार बहू सै, घर नै अर दफ्तर नै किसी सुथरी ढाला संभाल रही सै। म्हारे तै के छोटली ए सै, बेरा ना भगवान इसनै सद्बुद्धि कद देगा। बाबू देख्या, फेर जूती तोड़ी नै खामखा ई। मन्नै बेरा था इस बाणिए का, टाइम पर रपिये कोनी दे। अरे फिर क्या हो गया, भा तो ठीक ला ले है, पीसे वारी सवेरे आ जाएंगे। बाबू, भा तो ठीक ला ले सै। हाँ। पर के काम के इसे रपिये जो टाइम पे ना मिले? मेरी बात सुन, अपणे प्रमोद की बहू की तनख्वाह आण लाग रही, इसे तो न्यू कोनी आवे बेसरसा, 10 दिन डट के आ जाएंगे पीसे। बाबू, वा बात तो ठीक सै, पर तमन्ना नै रपिये चाहिए थे, बता इब कित तै द्यूं मैं? अरे राहुल, तू तो इसी बात करे है, जणु पीसे सारे नै खेतां में तै आवे हैं। मेरी बात सुन, प्रमोद रहा उस पर ले ले, अर तेरी भाभी रही वा दे देगी। बाबू, मन्नै माँ तै कही थी, अर भाई अर भाभी पे मन्नै मांगते शर्म सी आवे है। शर्म भी या बहू के कारण है, नहीं तो ब्याह तै पहले तो खूब रुपये मांग लिया करता, जब तो शर्म कोनी आया करती तन्नै। बाबू, मांग तो लिया ही करता। प्रिया, उरै आ बेटा। के बात बेटा, आज एकली क्यूकर, प्रमोद कड़ै है? बाबू, थारे बेटे की तबीयत घणी खराब हो रही सै, अर वाए बात, जब दोनों छुट्टी कर ल्यांगे तो काम आगले दिन घणा बढ़िया मिलेगा, कम तै कम थोड़ा बहुत तो जाके संभालूंगी। या बात तो बेटी तेरी ठीक सै। आए न्यू कहूँ था, इन्हें 2000 रुपये जरूरत है, दे ना बेटी। बाबू, हम ना बदले, यही बदल रहे हैं। हम तो वे ही हैं इनके खातर पहलड़े जिसे ही। अक जो चीज इनके मुंह में आई, वा इन्नै अगाऊ मिली। मन्नै माँ तै दे दिए 2000 रुपये, पर मन्नै इस बात का दुख सै बाबू, अक इसने मेरे तै ना कही या बात कि भाभी मन्नै 2000 रुपये चाहिए। ना भाभी, इसी बात कोन्या, मैं तेरे पे मांग लेता, पर तन्नै बेरा है ना, मैं रपिये जै तेरे पे मांगता तो तमन्ना नै बेरा पाटेगा, फिर वा वही खुंड बजावेगी मेरे गेली, तन्नै रपिये क्यों मांगे, तू कमाता कोनी। राहुल, और तो मैं किम्मे ना कहूँ, बाबू घणा ही समझदार सै, पर एक बात जरूर कहूँगी, भाइयां का परिवार में लुगाई की उतनी माननी चाहिए जितनी सही हो सै। हद तै ज्यादा मानेड़ी परिवार में दरार गेर दे है। बेटी, या बात तू ठीक कह है, फिर वा तो कोन समझदी इस बात नै। ठीक सै बाबू, मैं तो थारली बात मान ल्यूंगी, पर वाए बात सै, समझदार तो सै, अर समझदार आदमी नै दो बात समझावांगे तो उसकै समझ में आवेगी, फिर तमन्ना कै क्यों ना समझ में आती? भाभी, मेरे तै गलती होगी, अर मैं कदे यो दूसरापण नहीं दिखाऊंगा थारे तै, जो किमे मांगणा है थारे तै ही मांग ल्यूंगा। देवर, यो मांगणा ना होता, तू ए कह इसनै मांगणा। मैं तो ना समझती अक तू किमे मांगे सै, तेरा हक सै हर चीज में, चाहे म्हारी कमाई हो अर चाहे म्हारा किमे भी सामान हो, हम तन्नै कदे दूसरे ना समझां। हाँ भाभी, सही कहवै है तू। बेटा प्रिया, तू लेट होंदी, तू जा बेटी। अर मेरी बात सुन भाई, बहू नै समझाया कर, न्यू काम चालै कोनी, है ना? जा। हाँ। अर राहुल, एक बार तेरे भाई नै डॉक्टर के दिखा ले, जै ना आराम मिले तो। वो तो मन्नै दवाई दे दी सै। ठीक सै भाभी, मैं दिखा ल्याऊंगा। ठीक सै। ठीक सै बेटा, तू चिंता ना करिए। हाँ अपनी बाबू। ड्यूटी करिए आराम तै। ठीक सै बाबू। काम संभाल ले। अर तेरी माँ के करण लाग रही है, सुणै है के? अरे नी, क्या बड़ रही है? बाबू, भीतर नै होगी माँ। हाँ, आऊँ सूं। माँ, आ जा। अरे, बैठा रह, मैं बैठ जाती उड़ै। के करण लाग रही? के करूँ थी, वे लत्ते धो रखे थे, उनकी तह करूँ थी। तू न्यू देख ले के बाहर तै आए हैं, किमे चाह पाणी। इब तमने आवाज दी, जब तक मैं आ गई। अच्छा, न्यू बता या, प्रिया रोटी खा गई? कड़े तै खा के जा थी, के मैं तो प्रमोद की तबीयत खराब हो रही सै, अर तमन्ना ने रोटी बणाई कोन्या, वा तो बेचारी न्यू भूखी बाणी लिकड़ के गई सै। क्यों माँ, तमन्ना ने क्यां तै ना बणाई रोटी? अरे, कहूंगी, अर तै फेर वाई बात सै, तू बहू ने कहवेगा दो बात जाके। बेरा तो सै तन्ने, जो वा चलत्तर करे सै, दो रोटी पोंती ना जोर पड़े हो के, न्यू कह सै, मैं क्यों पोऊं, अपनी खाणी सै तो पो ले। मेरा तो जी इसा करे है उसने मैं। ठीक सै, इतना छोह माई का किमे सहारा ना सै। अर ले, देख बाबल के तेरे ने पैसे मांगे थे, पैसे भी दे के जा रही सै। अर छोह मारी थी वा, इस बात तै बहुत नाराज हो रही थी। न्यू कहती, राहुल मेरे तै ना कह सके था पैसे की। ले। ए माँ, मेरे तै गलती होगी, मैं आगे तै कोनी करूँगा इसी गलती। पकड़ पैसे। मैं भाभी पे ले लूँगा, कदे चाहिएंगे जब। ना बेटा, देख इस चीज ने तो मैं महसूस घणा ही कर रही थी। बेरा माँ मन्ने। और दुख समझे है फिर इस बात में। दुखी होण वाली तो बात है भाई, घर की घर में, और तू तेरी माँ तै पीसे मांगे और बहू पीसे मांगे कोनी, ये गलत बात सै तेरी। कोई ना बाबू, गलती होगी, आगे तै कदे ना होगी इसी शिकायत। वा भी न्यू सोचे है अक हम इतना करण लाग रहे, मुंह में तै काढते ए चीज देण लाग रहे, अर फिर भी के राहुल ने मैं आज इतनी दूर कर दी, अक मेरे तै ना कह सक्या। शिकायत का मौका तो नहीं भाई, उस बहू ने भी समझाइए, वा भी मौका नहीं देवे। हाँ बाबू, कोई ना, मैं समझा दूंगा आज उसने। बेटा, मैं तो तने फिर भी या ए बात समझाऊं सूं, छोह में मत बोलिए, राजी खुशी तै बात करिए उसतै। ठीक सै माँ, अर सै कित वा? वा ओड्डे भरे पड़ी सै अपने ऊपर कमरे में, जा कर ले बात उसतै। ठीक सै माँ। बेरा ए ना आजकल के बालक किसे हो रहे सै। मैं तो एक बात और पूछा, तने छोरा के बता तो दिए, कदे उस बहू को लगन पड़ा है। ना ना, न्यू तो हमने बेरा सै अक म्हारा बेटा किसा है। अरे बेटा तो बेरा सै किसा सै, बहू तो सै ना, तो बहू का बेरा होता ना किसी सै। कोई बात ना, बीरबानी सै वा, थोड़ी ही मरोड़े करेगी। या तो मर्द माणस के ऊपर हो सै, अक आगे तै किस तरियां बात करे है। अरे घर में कलेश ए खड़्या होगा, इसका फायदा क्या होगा? तो समझानी भी जरूरी है। इब उस बात ने डरते के बात सै, उसतै बात भी ना करां के? चलो ठीक सै, तू मेरे रोटी घाल दे भी तो। ठीक सै। हाँ, करांगे वो कर देंगे। के करूँ, सारा दिन काम में टेम ए ना लागता हो। तमन्ना। हाँ, आगे थम। ले, भाभी पे 2000 रुपये लिए थे, ले ले। ठीक सै। शर्म तो ना आई होगी तने, के जल्दी रुपये ले लिए? शर्म क्यों आओगी? सारा दिन घर का काम करूँ हूँ। हाँ, तो ये भी मेहनत के हैं, ये कौन से पेड़ तै झाड़ रहे हैं? कहना के चाहो हो थम? कहना के चाहूँ हूँ, तू सारी समझ रही मेरी, मैं तने के कहना चाहूँ हूँ। समझ के रही हूँ मैं, के काम ना करती सारा दिन? हाँ, करे है तू काम, काम करती तो ये बात सुननी पड़ेगी मने? के सुननी पड़गी? ठीक सै, जबान ना लड़ाओ घणी। किमे घणे फालतू ना बोल रही। फालतू मैं ना बोल रहा, फालतू तेरी हरकत होण लाग रही है। मैं तो जिसी सूं उसी ही रहूंगी। तो बदल ले इस नीति ने तेरी ने, मन्ने अच्छे कोनी लागे तू। बदल के लेऊं, के कर दिया इसा? और करके भी के मानेगी तू भी इसा? दीवार कढ़वा दूंगी घर के बीच में आके। बेशरम, तू इतनी घटिया सोच की सै? खड़ी हो ले मेरे कना तै। थारी सोच देखो। सही सै मेरी सोच। हाथ उठाण लाग रे। इतना कुछ करण लाग रहे हैं म्हारे खातर, फेर भी निर्भागी सी इसी सोच है। वो प्रमोद भी ना उठ्या सै, न्यू कही थी मैं घरे एक बार डॉक्टर ने दिखा आवे। वो बहू न्यू कती गोली दी है, आराम करदा होगा। आजकल तने बेरा गर्मी कितनी पड़े है। फिर न्यू है, एक बार डॉक्टर के चेक करवा आवे तो बता दे के ज्ञान सै अर के ना है। घर की दवाइयां तै के आराम लागे सै? अरे आराम तो कोन लागे, बात तने ठीक है, फिर आराम करे है, चला जाएगा, उठे बात सै। माँ, उठ बाबू। गया बेटा? हाँ। मैं ऑफिस कानी जा आऊँ, वो प्रिया अकेली दुखी हो रही होगी। अरे तू बैठ जा, क्यों दुखी करे सै उसने? ना माँ, बेचारी अकेली दुखी हो रही होगी ऑफिस में। और तन्ने न्यू देख के ना उड़े के तू इस हालत में ऑफिस में चला गया, उसका और जी बलेगा और हमने और छोह आवगी। माँ, आज तो हद हो ली है और मन्ने न्यारा कर दो। क्या किया धो ली भाई, के बात सै? के बात होगी? हाथ ठाया सै इनने मेरे ऊपर। हाथ ठाया है? हाथ क्यों ठाया है, बेरा है इसने के जबान काढ़ी है आज? के बात होगी? तेरे तै समझाई थी ना रे, अक मत हाथ ठाइए, छोह में मत ने आइए। थारा ए तो सिखायोड़ा गया था यो। ए मन्ने तो न्यू कही थी बेटा, अक समझा दिए भाई, हाथ ठाणी किसने कही तेरे तै? बाबू, इसने बहुत बड़ी जबान काढ़ दी आज, या घर पाड़न की बात करे है। आज ताईं तेरे बाप ने कदे मेरे तै ऊंची आवाज में बात ना करी सै। अरे इसे संस्कार तो कोन दिए रे बेटा तेरे ती। बाबू, मन्ने सही करे इसका मार के, इसका नौ गाडी जबान हो रही है, दीवार खच्चर ताईं की बात करे है घर में। आए, के बात सै बेटी? सुख शांति तै रह्या कोन्या जाता थारे तै? बात किम्मे कोन्या माँ, बस मन्ने न्यारा होणा है। बेटी, नौ के टुकड़ा खा ल्यो, बंधी बुहारी बरगी रीस कोनी होंदी ना। मन्ने कह दिया बाबू, न्यारा होणा है तो न्यारा होणा है। मतलब यो कहे सुणे की मानो कोनी भाई तम? कोन मानूं बाबू, बहुत दिन हैगा बर्दाश्त करता। ठीक सै बेबे, जे तेरा यो ही फैसला है, अर तो एक बार प्रिया धोरे फोन मिला दे रे, ले मेरे तै बात करवा दे, बुला उसने भी। हाँ, बुला ले भाई। तो यो ही सै, सारे घर की वाई बना राखी है। बाणू ने बहुत बड़ा योगदान कर रखा सै इस घर में। इतने दिन हो लिए, इतने सब कुछ बांध के रख रखा सै, यो सारा मेहरबानी उसकी है सै। तू ना बोलती माँ, ये पैसे बोले हैं। पीसे ना बोलते, ये उसके संस्कार बोले सै। दिख रहा है वो तो मन्ने। चुप हो जा, थोड़े बड़े बुड्ढा का भी किमे कान कायदा राख ले। चुप ही हूँ। डट जाओ भाई, वो बात करे हैं। हेलो प्रिया, बेटा घरां आ जा। कोई बात ना, अपना छुट्टी लेके नै घर नै आ जा बेटी, जरूरी काम सै। ना ना, चिंता ना करिए, प्रमोद तो ठीक सै। आ जा, किमे काम घर का ही सै। ठीक है बेटी, आ जा। देख ल्यो, उस्से नै इस घर की मोरदी बना राखी है। उससे पै पूछे है फोन करके, घर के बड्डे बड़े बैठे सैं, उसके बिना के बंटवारा होगा? बहू, जब तू न्यारी होण लाग रही सै ना, अर तैं एक बात मेरी भी सुन ले, प्रिया तै बूझे बिना मैं घर का पत्ता भी ना हिलण दूं। आए बेटी, जब हम सबके बारे में सोचण लाग रही, तो इतना बड़ा फैसला हम क्यूकर ले लें, उसतै बूझे बिना? बाबू, उसनै बूझ के भी के फैसला ले हो थम? मैं यो काम कोनी होण दूं, मैं भाई नै न्यारा ना होण दूं अपणे तै। थम सोच भी किस तरह सको हो? हाँ, थम क्यों न्यारे होण द्योगे? थमने तो फ्री के नौकर ठा रे हैं, न्यारे हो जाओगे, थारी लुगाई ने काम करना पड़ेगा। बहू, जबान संभाल के बात करिए, इब ताईं तो तेरे इसने मारे थे, इतने मैं धरण हो रही सूं। सोनी, ना समझ लिए, मेरे भी माँ बाप सैं। तू तो अपने माँ बाप ने भी डबो रही सै, और तेरे माँ बाप उनके लक्षण होते ना, इनके इसलिए संस्कार होते, और तो तू इतनी ना बोले। थारे लखणा गैल हो रहे सैं ये सारे काम। म्हारे लखणा गैल ना हो रे। चुप हो जी, आड़े की आड़े। अरे तू चुप हो जा, वो बहू आ जाए फिर बतलावांगे। माँ देख ले तू, फिर तू नू कहेगी इसके मारी। बता, मैं इसके मारण जोगा भी कोन्या के, इतने बड़े बड़े बोल बोले या। ठीक है, धरे है तेरे। अरे मारण तै किसी समस्या का हल कोनी होया करे है। के करे जे बे, सौ ममता माणस के करेगा और? माणस की ढाला दस पे समझा ली। और बढ़ावा दे दे इसने। ना बेबे, हम तो हाथ जोड़े सैं, अपने न्यारी हो जा, चाहे क्यूकरे भी बस खस ले और बसा ले अपना। मेरा बेटा, ठंडा करके खा लो, घणा ताता तावला में किमे कोनी नुकसान होया करे है। मेरे तो सारी समझ म्ह आ री बाबू, इसने समझाओ किमे। माँ, बाबू, के बात है? न्यू सारे किस तरह कट्ठे हो रहे हो? सब ठीक तो सै ना? बेटी, या न्यू कह है अक मन्ने न्यारा होणा सै। तमन्ना, के कह रही है माँ यो? क्यों, के कह रही सै माँ? समझ में ना आया? मैं के न्यारी बताऊंगी? देवर, तू ए समझा ले इसने। इसा भी के गुनाह हो गया म्हारे पे, जो ये बात करण लाग रही है? भाभी, जद ताईं मेरे हाथ में बात थी, मन्ने बहुत समझाई है, पर इसके समझ में कोनी आवे। तमन्ना, जे तन्ने मेरे तै किमे शिकायत सै तो वा बता दे, और किमे बात सै तो वा बता दे, कम तै कम ये बात तो ना कर। शिकायत की बात कोनी, एक तोड़ की बात बता दी, मन्ने न्यारा होणा है। हाय, न्यारी होके खावे केगी, न्यू बता, अर करे केगी? किम्मे भी करो, खाण ने के म्हारे जमीन कोनी? अर इब तक भी घर में कमा के खा रहे थे, इब भी खा लेंगे। ठीक सै बेबे, मैं तो घर का काम करवा दिया करूंगी तने, बराबर लागी रहूंगी तेरे, पर ये न्यारी होण की बात ना कर। रहण दे, झूठे डोंडरे ना बखेरे, मन्ने बेरा सै तू कितना की एहसान दिखावे सै अपने पैसा का। माँ बाबू, थम किमे बोलते क्यों ना? या के बात कहण लाग रही है? के बोलना बेटी, 2 घंटे हो लिए थे समझाते समझाते, पर ये असर ना होता। छक लिए हम तो इन्हें कह कह के ने। बेटी, एक जोटा होया उन समझांदा ने, एक बेटी बंधी बुहारी बरगी रीस कोनी, तेरी इस बहू के समझ में नहीं आ रही। ठीक सै बाबू, जब बोड़िया ना ही मानती, तो जो थमने ठीक लगे माँ, वो कर दो। बेटा, ठीक के लगना है, जब ना ही मानती, तो सब किमे न्यारा कर दो भाई, अपना आधा आधा कर लो, खेत आधा, घर आधा, और प्लाट आधा। नू क्यूकर आधा आधा कर दोगे? सारा घर मेरा सै, इनने तो रुपये जोड़ राखे सै, हम कित तै ल्यावेंगे? हाय, कुण से रुपये जोड़ राखे हैं? मन्ने भी तो दिखाओ खजाना। हमने तो कमाए सैं अर बरते सैं, कदे न्यू ना सोची अक यो भी दिन आओगा। दिख रहा सै बरतण का ढंग, सब किमे कर रखा सै थमने। ए मेरी बेटी, तन्ने तो कोन सोची, या तो कोन सोची इस बात ने। अरे घर ने तम ले लोगे, ये कित जाएंगे? के मैं तेरे बाप ने बना के दे रख्या सै? अगू में जाकर ये अपने बर्तन धर लेंगे। मेरा बाप क्यों बना के देगा? ठीक सै, बस इतनी श्यामी ना बोले, बाहर भी गाल में लोग देखण लाग रहे हैं। अर माँ, हमने तो किम्मे ना चाहिए, हम तो घेर में रह ल्यांगे, कोई बात ना। बस इनका ध्यान राखियो माँ बाबू, ये बालक सै, इब समझ कोनी इनमें। अरे न्यू क्यूकर घेर में रह लोगे? घेर में सै के रहण का? हैं? कोई बात ना माँ। वो डांगरा आला सै, उसमें क्यूकर पड़ोगे जाके ने? माँ, उससे में रह ल्यांगे। बस तू राहुल का अर तमन्ना का ध्यान राखिए माँ। मेरी बात सुन, या बहुत सारी सोचे है, या नहीं सोचती मेरी बेटी, दुख पाओगी तू। आ जाओ जी, खड़े हो लो। उरे किम्मे ना रह रहा अपना। आ बेटी, म्हारे कानी देख ले कम तै कम। तू जाण लाग री बेटी, क्यूकर रहवांगे हम आड़ै? हमने भी ले चल फिर साथ में। ना बाबू, तम म्हारे गेल्या चले जाओगे तो इनके धोरे के सहारा है? ना इनने टेम पर खाण का बेरा, ना टेम पर रहण का। इनने थम ए समझाओगे। एक बहुत बड़ी जिम्मेदारी छोड़ के जा रही हूँ थारे पे। तमन्ना का, राहुल का ध्यान राखियो। मेरी बेटी, मन्ने न्यू कोनी सोची थी अक थारे बिना रहना पड़ेगा। तमन्ना, मेरी लाडो, सोच ले बेटी, घर का नाश होण तै बच जाएगा। सोच राख्या बाबू सब किमे। यही सोच। अरे बेशरम, कम तै कम इब तो सोच ले, जिनने सारी उम्र तेरी अच्छी सोची अर तू उनके बारे में इसी सोच रही है। कोई बात ना देवर, अर तमन्ना का ध्यान राखिए। या बालक बुद्धि सै, इस पर छो ना करिए तू बस। चलो जी, इब खड़े हो लो उरे तै। ठीक सै माँ बाबू। ना जा बेटी। प्रिया बेटी, तेरे जो सपने थे ना, इस घर ने लेके सारे टूट गए। राहुल, कदे भी किसी चीज की दिक्कत हो ना, तो तेरे भाई भाभी हमेशा तेरे खातर तैयार खड़े रहेंगे। तू चाहे आधी रात ने टोक लिए, पर कदे दुखी ना पाइए बस। चालती बणी बे। आए, क्यूकर बोलण लाग रही सै? शर्मा ले किमे थोड़ी घणी, जाण लाग रहे हैं ये तै, तेरे किमे ठा के ना ले जाते। घणी मेर ना दिखावे, सब बेरा सै मन्ने। सुणै है के? मैं न्यू कहूँ थी, रसोई में तो किमे भी सामान कोनी, ल्या दे थोड़ा बहुत राशन का सामान। अरे बावली, रसोई में कित तै सामान मिलै था? अगले नै 2 महीने होए सै मकान खाली करे नै। ये तो मेरा दोस्त था, जो रहण तै ही दे दिया। श्याणा, न्यू पार भी कद तक पड़ेगी? किमे तो देखो इसा जुगाड़, जो अपना हो, खुद का हो। इब न्यू दूसरे के घर में कब तक रहांगे? कहवै तो सै नी तू ठीक सै। चल कोई ना, मैं सेठ धोरै जाऊंगा, 15 एक लाख रुपए मांगूंगा उस पर, और अपने घेर में एक कमरा पा लेंगे। हाँ, ठीक सै, एक कमरा एक रसोई बहुत सै। फेर न्यू सै, जुकर कमावांगे उस हिसाब तै करते रहांगे, और तो इब के गुजारा है। ठीक सै, अभी मैं फिर सेठ धोरै जा आऊँ, जो किते पीसे का जुगाड़ बन जाता है। ठीक सै, कर देगा, बाकी इतने साल तै काम कर रहे हैं। न्यू तो कर देगा। ठीक सै, जाओ। मैं हो आऊँ, हैं? कदे सोची भी ना थी अक इसी बन जाएगी। क्यूकर रल मिल कर रह्या करते, सब किमे आगा आगा करया। अर एकदम तै न्यू तोड़ के फेंक दिए, जुकर पेड़ पर तै गलेड़ा फल नै तोड़ के फेंक दे। न्यू के बताइए, दुखी होया रहेगा, जाकर ना दवाई दवाई लिया। अरे क्यां की दवाई लियाऊं, इब वो ठाट कोनी रहे, पड़ा रहण दे मन्ने। न्यू तो मन्ने भी बेरा सै, अक वे ठाट कोन्या रहे, पर न्यू खाट में पड़े पड़े के या बीमारी ठीक हो जाएगी? बधेगी। मर जाऊंगा और क्या होगा? हाँ, मर जाएगा, तू तो मर जाएगा, मेरा के रहा होगा, हैं? और अरे करूँ भी के, बीमारी तो दिन भर दिन बढ़ती बढ़ती जा सै। फिर जाए रहे का वा ए बात सै, म्हारी तो या बुढ़ापा पिलसण भी ना बणी। अक उन्नै न्यू ए कह द्यां, अपनी दवाई बूटी आ जा। अर ये बालक, इन्नै न्यू नहीं ख्यास अक आ री है, बीमारी है, कोए दवाई बूटी दवा ल्यावां हैं। कोई संभालेगा तो संभाल लेगा ना, मैं तो पड़्या हूँ सैनी खाट में। संभालण आले तो चले गए, कोन्या रहे, छोड़े ही घर में। संभालणिया तो वे थे, प्रमोद के प्रिया। के करूँ, किमे जोर तो कोन चलता। ए बेटी, उरे नै आ एक बै। आए बेटी, नहाइए तै पाछे। मैं न्यू कहूँ सूं, तेरे बाबू की तबीयत घणी खराब हो री सै, इन्हें दिखा ल्यावे। राहुल तो सुणता कोन्या। माँ, मेरे धोरै के घर का लेन देन है? आए बेटी, लेन देन तो म्हारे धोरै भी कोन्या, तेरे धोरै लेन देन अर के राहुल धोरै। म्हारे धोरै इतने रपिये कोन्या माँ, अक थमने खाण नै भी देवां अर डॉक्टर के दिखाण नै भी देवां। आए बेटी, प्रिया थी जब तो हमने क्याहें की चिंता ए कोन्या थी, सारा लेन देन उस धोरै था। कोड बर बीमार होवां थे, कोड बर ठीक होवां थे, बेरा ही ना पट्टै था। जब वा इस घर में सै ही कोनी, तो उसका जिक्रा फेर भी राखणा जरूरी है? बेटी, उरे प्रिया जिक्र कोनी हो रह्या, उसके गुणां का जिक्र हो रह्या है। अर जो माणस काम आवैगा ना, उसका जिक्र तो होएगा बेटी। रहण दो, उसके धोरै थारे नाम की दो रोटी भी ना थी, ज्यांतै मेरी छाती पर छोड़गी। ए बेटी, इसे बोल तो ना बोलै। हाय, तू किसी बात कहण लाग रही सै? उसके धोरै तो म्हारे नाम का सब किमे था, पर वा तो न्यू छोड़ के गई थी कि ये बाळक सैं अर एकले ना रह ज्यां। फेर इब कर ले फोन, दिखा जाएगी। ए वा तो इब भी आ जाएगी अर फोन करते ही आ जाएगी, हमने दिखा भी ल्यावैगी। वो तो हम न्यू सोच रहे हां, नया नया उनने अपणा घर गृहस्थी शुरू करी है, ये उन धोरै तो किमे जमा पूंजी भी कोन्या, क्यों दुखी करी मका? सब किमे सै उनके, आए जै दिन के जोड़न लाग रही। के जोड़ लिया? आए सैं उस दिन की सारी तनख्वाह घर में लगाई सै उनने। बावली, दुनिया अपणे किमे न किमे खाते में गिरवावै सै, उनने तो बेचारे ने 10 रुपये भी गेर के ना देखे। सब बेरा सै माँ, रहण दे, अर उसतै कहण की कोई जरूरत ना है। आए, हम अपणे बेटे नै किमे कहण जोगे कोनी, इतने पराए कर दिए। बाबू रहण दे, ये मगरमच्छ आले आंसू तो दिखावे ना, अर उसतै ना कह दियो, ना किते तै कर्जा लेकर ठा के ल्या के देवेंगे। कोनी कहा बेटी। देख किसा टाइम आ गया। पाए बात सै, अपणे बाळकां नै किमे दुख सुख की भी ना कह सकती। स्याणी, टाइम देख के अपणा टाइम पास कर लेंगे, किमे ना कहिए। ठीक सै, जब मैं न्यू कहूँ थी सरकारी अस्पताल में तै ल्यावे जो दवाई, उड़े तो पैसे ना लागे। अस्पताल में तो जद ल्याऊँ ना, मेरी चालण की आसंग, चाल्या तो कोनी जांदा, कोई गैल चालणिया भी तो चाहिए मन्ने। चल, मैं चाल पड़ूंगी, और तो किने खंदावां। ऐसी खराब माटी है बुढ़ापे में, सोच्या कोन्या स्याणी कदे ये दिन भी देखणे पड़ेंगे। कोई ना, मैं एक आधा काम कर ल्यूँ सूं, फिर चलेंगे। कर ले। पवन, के माँ बाप औलाद नै इसे दिन खातर पैदा करे हैं? न्यू चटनी रोटी तै कब तक पार पड़ेगी? किमे काम तो करना ही पड़ेगा। आज इन्हें आण दे, किमे समझाऊं, ना तो घणे बुरे हालात आ जाएंगे। अरे रोटी ले आओ थी। रोटियां छोड़ो, अर एक बात कहणी है। हाँ बोल। किमे काम धंधा देख ल्यो, न्यू सोयां तै पार ना पड़े। क्यों, के काम धंधा देख ल्यूं? जब तो धन जोड़े थी न तू। मैं क्यां का धन जोड़े थी? मैं के कमाण जावे थी? और न्यारी होके मिल गई होगी तसल्ली तन्ने इबे। इसमें न्यारी की अर तसल्ली की के बात सै? ना तू ही उछल्या करती, मैं तो न्यारी होऊंगी। फेर काम तो आदमी करेगा, अक बाहर काम करण मैं जाऊं? ठीक सै, मेरे तै ना हो काम कुम। अर रोटियां खातर बोल्या था, रोटी क्यों ना ल्याई? ना मिले रोटी, पहले कोई काम की तसल्ली कर का, जब रोटी दूंगी। किमे घणी फालतू नहीं बोल रही सै? अर करी है मन्ने बात, वो आज बतावैगा फोन करके। इस बैड़ नै तो दे छोड़, अर जा पहले काम की तसल्ली कर का, फोन फान पे किमे तसल्ली ना करनी। रे लुगाई, तै मेरी ए कोन्या, मेरे भाई अर भाभी की कित तै होवै थी। हाँ, कोन्या मैं किसे की, अर खड़े हो ले। ठीक सै, निरभाग। बस यही बोल बोलने आवे सै। बेहूदी। इसी निरभाग लुगाई आगी, भाई अर भाभी नै भी घर तै काढ दिया। इब्बे भी चैन कोनी पड़्या इसनै। अरे इब इसनै चाहिए नोली। भाई, एक बार अड्डा ताईं चाल पड़ेगा? हाँ, चल भाई, बैठ। अरे, क्यों, के कहेगा? हेलो, हाँ सुरेश, हैं? एक्सीडेंट हो गया? अरे कितनी की लागी इसके? हैं? अरे कौन सा हॉस्पिटल में हो थम? ठीक सै भाई, मैं आऊँ हूँ इब्बे। घर नै जाणा पड़ेगा एक बार। ये दवाई ना टाइम पे लेता रहिए और डॉक्टर ने न्यू कही सै हो जाएगा आराम। पहले सरकारी में दिखा लेती, क्यों मेरा भी उल्टा सुल्टा सुणै है। ये ठीक सै बेटी, दिखा ल्याई ना इबे। माँ। अरे, के बात होई? माँ, इसके तमन्ना के ताऊ के छोरा का फोन आया है। के बात होगी? इसके भाई का एक्सीडेंट हो गया। मेरे भाई का? हाँ। अरे, ठीक तो सै, घणी तो ना लागी है? ए माँ, घणी लाग रही है, आईसीयू में दे राख्या वो तो। हाँ। आईसीयू में? हाँ, our new कही है माँ, 6 लाख रुपये पर जमा कराने पड़ेंगे, जब इलाज शुरू होगा उसका। 6 लाख रुपये? मेरे माँ बाबू धोरे तो इतने रुपये कोन्या, कित तै ल्यावेंगे वे रुपये? बेटी, किते न किते तो करांगे। बाबू, इतना ब्योंत तो कोनी अपना, कित तै ल्यावेंगे 6 लाख रुपये? बेटा, मैं करूँगा किते न किते, जाके आऊँगा। ठीक सै बेटा, न्यू कहा करें, आंट अड़ास में अपने अपने के काम आवां सैं। माँ, काम तो आया करें, पर तन्नै बेरा है ना, इतनी बड़ी रकम कोई देणिया कोनी आपां नै। तो क्या हो गया बेटा, किते ब्याज बट्टे पे तो मिल जाएंगे। कोई उरे ब्याज बट्टे पे देणिया भी कोनी आपां नै, अपणा घर का माहौल देख के। ना ना, इसी बात ना सै बेटा, जमा देश पाणी का ना भर रहा, कोई तो भला माणस मिल लेगा। अर तेरा बाबू गया सै ना, तसल्ली राख। अरे, तेरा बाबू तो इब ताईं ना लिया, कई बार लगा दी। माँ, मन्नै तो कोनी लागे कोई बाबू नै रुपये दे देगा। ना रे, इसी बात क्यों कहवै सै? किते न किते जरूर बात बणेगी। मन्नै बेरा सै, मेरा भाई कोन बचै और मैं बिन भाई की हो जाऊंगी। ए बावली, किसी बात करण लाग रही सै? तू क्यों उल्टी सोचै सै? अच्छी सोच अर दुआ करे, परमात्मा उसनै ठीक ठाक कर दे। बेटी, इतना हम और कुछ ना कर सकते ना, पर तो दुआ तो कर सकां हां। माँ। ले, वो तेरा बाबू भी आ गया। तमन्ना। ए। राहुल। प्रिया। भाभी। भाई। हाँ भाई। किते बणी पीसां की बात है के? छोरे नै ल्या हूँ कल। माँ। भाभी, इसका भाई की हालत बहुत खराब सै। हाँ राहुल, बाबू नै सारी बात बता दी। Our new कर, माँ, थम तमन्ना का ध्यान राखो, हम हॉस्पिटल जावां सां। थारा बेटा ल्याया था आपके सेठ कन 15 लाख रुपये मकाना खातर, मकान फेर बणा ल्यांगे। भाई की जान बचणी चाहिए, पहले भाई ठीक होणा चाहिए। ठीक सै बेटी। राहुल, गेल्यां चल्या जा बेटा तू भी। ना बेबे, मैं थारे धोरे रुपये ना ल्यूं। हाय, तू आज भी मन्नै पराई समझै है? ए, मैं तेरे खातर किमे ना कर रही, भाई खातर करूँ सूं। बेबे, पराई समझा करती, ज्यां तै मेरी हिम्मत ना हो रही रुपया लेण की। बेटी, वे तेरे भाई और भाभी वे ही सही है जो तन्नै धक्के मार के घर तै काढे थे। ना बाबू, इसी बात क्यों करो हो कि मैं धक्के मार के ना काढे? बस इनका बाळकपण था, कोई बात ना। अर वाए बात सै, आंगलियां तै के नू दूर होया करै बाबू, कोई बात ना। बाबू, मन्नै माफ कर दो, अर बेबे थम भी माफ कर दो, बहुत बड्डी गलती करी है मन्नै। ए लाडो, नू माफी क्यों मांगै सै? कोई बात ना, बुरा टेम था, टल गया, बस उस्से बात नै देख के राजी रहो। जो बात तेरै आज समझ में आई है, ये हम यह चीज समझाण की कोशिश कर रहे थे जब के तन्नै, पर के करां, हमनै के न्यू बेरा था अक यही बार ठोकर लागेगी, जब तेरै अक्ल लागेगी। ठीक सै बेटी, तेरे इब भी समझ में आगी ना, वा भी बहुत बड़ी बात सै। हाँ बाबू, मेरे सारी समझ में आगी। अर बेबे, थम इब कित्ते ना जाइयो छोड़ के। हे बावली, हम तो पहले भी थमनै कित्ते छोड़ के ना गए। के हो गया जब दो घर हो गए तो? अर कोई ना, इब एक के घर में रहवांगे। इन बातां नै छोड़ो। अर राहुल, जल्दी तै हॉस्पिटल जा, तेरे भाई धोरे रुपये हैं, तेरे भाई के साथ चल्या जा। ठीक सै बेटा, ये तो घर भेद की बात सै, फेर होती रहवेंगी। तका जा करके तुम उड़ै चले जाओ हॉस्पिटल में। जाओ बेटा, वार ना करो। चल भाई।